प्रदेश के मुखिया भूपेश बघेल नवा बछर के पहिली दिन राजधानी रायपुर के कोतवाली चावड़ी के मजदूर भाई बहिनी संग मनाइस नवा बछर। मजदूर मन ल मिठाई अउ कंबल भेंट कर बांटिस खुशी। ये अवसर म सीएम बघेल सब्बो लोगन ल नवा बछर के दिहिस शुभकामना। मुख्यमंत्री भूपेश बघेल नवा बछर म श्रमवीर मन ल दिहिस सौगात। भवन अउ अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के अंतर्गत भगिनी प्रसूति सहायता योजना म सहायता राशि 10,000 ले बढ़ा के 20,000 रुपया के करिस घोषणा। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म पूर्व लोकसभा सांसद चंदूलाल चंद्राकर के जयंती म करिस नमन। ये अवसर म कोंडागांव विधायक, छत्तीसगढ़ राज्य नागरिक आपूर्ति निगम अध्यक्ष अउ छत्तीसगढ़ खनिज विकास निगम अध्यक्ष रहिस उपस्थित। रायगढ़, बिलासपुर अउ रायपुर जिला म मिले ताबड़तोड़ कोरोना केस के वजह ले प्रदेश म तीसरा लहर के हो चुके हे शुरुआत। 25,000 लोगन के जांच म इहां मिलिस 190 संक्रमित। एक ही झटका म 769 तक पहुंचिस अब एक्टिव केस। मुख्यमंत्री भूपेश बघेल महिला मन के सुरक्षा बर अभिव्यक्ति ऐप के करिस शुभारंभ। ए ऐप ला गूगल प्ले स्टोर से करे जा सकत हे डाउनलोड। अउ ऐप के अंतर्गत संकट म फंसे महिला ला मिलही त्वरित पुलिस सहायता। पीड़ित महिला कहूं से भी करा पाही अपन शिकायत दर्ज। रायगढ़ पुलिस अधीक्षक द्वारा जिला प्रशासन के नियम के कड़ाई से पालन कराए के उद्देश्य ले सब्बो राजपत्रित पुलिस अधिकारी, थाना, चौकी प्रभारी मन ल नवा बछर के कार्यक्रम के मनाही ल देखत हुए पुलिस के चौक चौबंद व्यवस्था करे बर करे गइस निर्देशित। पुलिस अधिकारी मन संग नवा बछर मिलन कार्यक्रम म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। ये दौरान पुलिस जवान मन कति ले मुख्यमंत्री ल दिए गइस सलामी। संग म गृह मंत्री ताम्रध्वज साहू घलो रहिस मौजूद। बिलासपुर म जज के सील चोरी कर फर्जी कागजात बनाए के मामला म पुलिस ह अधिवक्ता अउ ओखर साथी ल करिस गिरफ्तार। फर्जी पत्रकार बन के कार म घूमत रहिस अधिवक्ता के साथी, जेला सीजेएम के सील लगे जाली दस्तावेज के साथ करे गइस गिरफ्तार। जांजगीर म साल के आखिरी रात होए सड़क हादसा म तीन युवक के होइस मौत। नेशनल हाईवे 49 म सड़क किनारे खड़े ट्रक ले टकराइस बाइक। युवक मन के बैग से पुलिस ल मिलिस शराब के बोतल। जांजगीर थाना क्षेत्र म बनारी कना होइस हादसा। कोरबा के दीपका थाना क्षेत्र अंतर्गत नवा बछर के शुरुआत होए से ठीक 45 मिनट पहिली दू युवक मन घर म घुस के महिला ल मारिन गोली। गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। महिला के हालत हे स्थिर। बाइक सवार बदमाश मन के अभी नइ चले हे पता। कोरबा के कुदुरमाल धान उपार्जन केंद्र म फूड इंस्पेक्टर शुभम मिश्रा करिस औचक निरीक्षण। उपार्जन केंद्र म पाइस भारी अव्यवस्था। जांच के दौरान मिलिस 221 कट्टी भीगे धान। स्टॉक अउ पंजीयन म 564 कट्टी कम धान। समिति प्रबंधक मन के ऊपर कस्टम मिलिंग के तहत होइस कार्यवाही। कलेक्टर रानू साहू ल जांच रिपोर्ट प्रस्तुत करे के बाद फड़ प्रभारी ल करे गइस निलंबित। समिति प्रबंधक मन म मचिस हड़कंप। कोरबा के बरमपुर सर्वमंगला मंदिर ले तरदा रोड तक करे जावत हे फोर लेन के काम, जेखर कलेक्टर रानू साहू लिहिस जायजा। निर्माण कार्य ल लेके दिहिस दिशा निर्देश। सुगम यातायात अउ सड़क दुर्घटना ले मिलही निजात। बस्तर संभाग के बीजापुर जिला म नवा बछर के पहिली दिन एक बार फेर नक्सली मन अपन उपस्थिति कराइस दर्ज। नक्सली मन देर रात कुटरू से करकेली जवइया सड़क म पेड़ काट के लकड़ी डाल आवाजाही करिस बाधित अउ बैनर लगा के नक्सली मन युवा मन ल बस्तर फाइटर्स म भर्ती नइ होए के फरमान करिस जारी। घटना के सूचना मिले म सुरक्षा बल मौका बर होइस रवाना। कोरिया जिला म नगर पालिका जाए के पहिली होइस बवाल। कांग्रेस के अध्यक्ष पद के दावेदार मुसर्रत जहां पति आफ्ताब अहमद के साथ होटल से निकलिस बाहिर। साथ ही कांग्रेस पार्षद अहमदुल्ला फिरोज घलो निकलिस बाहिर। कांग्रेस के दूनों पार्षद अब वार्ड नंबर 10 अउ 11 अध्यक्ष उपाध्यक्ष के चुनाव म नइ लेवय हिस्सा। कांग्रेस से इस्तीफा दिही आफ्ताब अहमद, कांग्रेस के युवा नेता। पंडित रविशंकर विश्वविद्यालय ह विद्यार्थी मन बर एक सूचना करिस जारी, जेमा पर्यावरण पेपर से संबंधित देहे गइस जानकारी। जारी निर्देशानुसार परीक्षार्थी मन ल ग्रेजुएशन पूरा करे के बाद भी यदि पर्यावरण पास नइ हे, त नइ मिलय डिग्री। उहें, विश्वविद्यालय के अफसर मन के कहना हे कि पर्यावरण विषय के अनिवार्यता फर्स्ट ईयर से ही हे लागू। कोरिया बैकुंठपुर नगर पालिका अध्यक्ष पद के चुनाव म कांग्रेस ल भाजपा ह दिहिस बड़का झटका। पालिका म बहुमत होए के बाद भी कांग्रेस प्रत्याशी नइ बन पाइस अध्यक्ष। क्रॉस वोटिंग के वजह से पहली फैसला टाई होए के बाद पर्ची सिस्टम म भाजपा प्रत्याशी नविता शिवहरे ह मारिस बाजी। दंतेवाड़ा जिला म बछर 2020 म शुरू होए पुलिस के लोन वर्राटू अभियान के तहत अब तक 480 माओवादी कर चुके हे सरेंडर। एमा 2 करोड़ 5 लाख रुपया के कुल 120 इनामी माओवादी घलो हे शामिल। दंतेवाड़ा देश के पहली अइसे जिला हे, जिहां पुलिस के नक्सली के खिलाफ चलाए जावत कोई अभियान के तहत मिले हे अतका बड़े सफलता। साथ ही बस्तर म नक्सली के सबसे मजबूत दरभा डिवीजन कमेटी भी होइस खाली। प्रेस क्लब रायपुर म आयोजित नववर्ष मिलन समारोह के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल पत्रकार साथी मन ल दिहिस नवा बछर के तोहफा। रायपुर विकास प्राधिकरण के कॉलोनी म पत्रकार साथी मन ल आवास म राज्य सरकार द्वारा 15 प्रतिशत के छूट के करे गइस घोषणा। बालोद म जंगल से लकड़ी लेके घर लहुटत महिला ऊपर भालू ह करिस हमला। उहें, खेत म काम करत एक दूसर महिला ऊपर घलो जंगली सुअर करिस हमला। दूनों ल गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। वैष्णो देवी मंदिर म भगदड़ म श्रद्धालु मन के मृत्यु म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस गहरा दुख प्रकट। सीएम ह वैष्णो देवी मंदिर म श्रद्धालु मन के मौत ल बताइस दुखद घटना। परिवारजन के साथ करिस अपन संवेदना व्यक्त। सीएम बघेल ये घटना म घायल मन के शीघ्र स्वास्थ्य लाभ के करिस कामना। बिलासपुर सीपत सामुदायिक भवन म बिहान योजना के अंतर्गत समूह ले जुड़े सक्रिय महिला मन ल दिए जात प्रशिक्षण के होइस समापन। बुक लेखन, समूह संचालन के नियमावली समेत कई विषय म महिला मन ल करे गइस प्रशिक्षित। आर्थिक तंगी दूर कर महिला मन ल रोजगार ले जोड़ के आत्मनिर्भर बनाना योजना के मुख्य उद्देश्य। बिहान योजना ले महिला मन म आइस क्रांति, हर गांव म महिला मन बनावत हे एक अलग पहिचान। भैयाथान म नवा बछर 2022 के जश्न म जुटिन लोगन, जिहां बछर 2021 के कमी अउ कड़वी याद ल भुला के नवा बछर के स्वागत करत हुए जश्न म जुटिन लोगन। अइसे म भैयाथान क्षेत्र के वरिष्ठ कांग्रेस नेता अउ प्रदेश कांग्रेस सचिव अखिलेश प्रताप सिंह ह क्षेत्रवासी मन ल नवा बछर के शुभकामना के साथ ही कोरोना ल लेके सतर्क रहे अउ मास्क पहिरे के करिस अपील। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।